सोबीत दिसपी ही शांत कडशी न्हय आनी हो कडशी मोपाचे कांय घरांचो गांवाकडेन संपर्क जोडपी पूल. पुलाची उंचाय कमी आशिल्ल्यान दर पावसाळ्याक पूल बुडून वता. ताका लागून थंयच्या लोकांक गांवांत वचपाक शक्य जायना. हुंवार आयल्यान लोकांक घरांतल्यान भायर सरपाक कठीण. आमदारान उतर दिल्ले, मात हो पूल असोच उरला. आतां पावस लागीं पावल्यान थळावे बेजार. मी आता आपण आहोत तो कडशी मोपा या भागात आणि पाठीमागे जी आपली नदी दिसते आहे ही नदी आमच्या या गावाला अगदी कडशी मोपा गावाला जीवनदायिनी आहे. जवळजवळ 10 किलोमीटर ही खिरपाट्यापासून ते उगवेपर्यंत नदी आहे आणि या नदीवर आमचे सर्व लोकांचे जीवनदान अवलंबून आहे. ती नदी आम्हाला बारमाही वाहते आणि त्यामुळे या वनराई जी हिरवी वनराई आपल्याला दिसते ही त्या नदीमुळेच दिसते. ही नदी जरी आता सध्या आम्हाला वाहते, अत्यंत चांगलं पाणी मिळतं, परंतु पावसाळ्याचे 4 महिने जो रौद्र अवतार घेते त्यामुळे आमच्या जीवनाचा थरकाप उडतो. या नदीला पाणी भरतं पावसाळ्यामध्ये. पूर्वीच्या मनाने ही पुलं जी आता बांधलेली आहे ती पूर्वीच्या पाण्याच्या दरम्यान बरोबर होती, परंतु आता मोपा विमानतळ आणि कॅनल दिवाळीचा कॅनल झाल्यामुळे जे डायव्हर्ट होत होते पाणी बाजूला जे दुसऱ्या बाजूला जात होते हे पाणी आता अडकल्यामुळे सगळं पाणी या नदीच्या प्रवाहात येते आणि या नदीच्या प्रवाहात आल्यामुळे नदीला तुडुंब भरून जाते आणि जवळजवळ 10-12 दिवस या नदीवर पाणी भरून राहते. मेन सांगपाचें म्हटल्यार आमकां पुलाचो प्रॉब्लेम आसा. आमच्या हांगा 2 पूल आसात, वयर आनी सकयल वाड्यार एक आसा आणि पुलाक लागून उदकाक लागून पूर इतलो येता की 2-3 वर्सां जाल्यार ती उदकाचे त्रास आमकां 8 दीस 15 दीस अशें आमकां हेवटेनच्यान तेवटेन क्रॉस करपाक मेळना. मेन म्हणजे आमची जाणटी मनशां आसात, चडशीं जाणटीच आसा, तांकां हाडपाक व्हरपाक मेन प्रॉब्लेम जाता. गाडी तेवटेन वचना, भुरग्यांक स्कुलाक वचूंक मेळना. शिकपणाचें म्हटलें जाल्यार कशें तांकां व्हरतले करतले हेच प्रॉब्लेम येता आनी कशें दोतोरा कडेन व्हरतले ते. आनी दोतोराची हांगा कांय सोय ना. मेन थींग म्हटल्यार हांगा गाडयांची सोय ना. तरी आमचे धाकटे गाडये आसात, आतां थोडे फार गाडये जाला, तितूनसून आमी हाडटा व्हरता, पूण उदक आसल्या कारणान आमी वयतली कशी आनी तांकां उपचार करतली कशी. म्हाजें नांव स्मिता महादेव माळकर आसा. आमकां हांगा उदक येवन खुबसो त्रास जाता. भुरगीं शाळेन वयता, तांकां शाळेनूय सारकें वचूंक मेळना. शेतां आमची पलतडी आसा, पूण शेताच्या टायमार आमकां लोकांक हांगाच अडकता. कामाक वचपी लोक 4 दीस तेवटेनूच रावता आनी आमचे खूब हाल जाता. आणि भरलेल्या पाण्यामुळे आम्हाला अलीकडे पलीकडे जाता येत नाही. या ठिकाणी पलीकडे थोडं घरे आहेत आणि या बाजूला 10-12 घरं आहेत आमची. जवळजवळ 10 घरं आमची एवढी या ठिकाणी अडकून राहतो की या घरामध्ये कुठल्याही माणसाला पलीकडे जाता येत नाही. खूप मोठ्या समस्या या ठिकाणी निर्माण होतात. आमच्या या पाणी भरल्यानंतर अनेक लोक वृद्ध आहेत, शाळेचे विद्यार्थी आहेत, कामाला जाणारे नित्य लोक आहेत आणि अन्य व्यवहारासाठी व्यापारासाठी जाणारे असे अनेक लोक या ठिकाणी व्यापार करतात. या सगळ्या लोकांना नदीला पाणी भरल्यानंतर अडकून राहावं लागतं आणि ही हल्ली बरीच जवळजवळ 10 वर्षानंतर हल्लीच ही समस्या मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. मेन म्हणजे आधी दोतर जर ना जाल्यार मागीर कशें हेच जावचें ना न्हू, आमी आडकोनूच उरली कशी. जाता तितले चडांतर आमची बेगीनाच आमकां ही सोय करची ह्या वर्सान तरी. कित्याक खरी नीट आहा ती म्हणजे पुलाची. आमी जर हेवटेन तेवटेन वचोंक शकना. आमची भुरग्यांची स्कुलाची हे जाता, कॉलेजीन भुरगीं उरता, कामा धंद्याक वचणारो पासून वचोंक मेळना आणि उदकाक लागून उदक एकदम भरल्या कारणान तेवटेनचो लोक तेवटेन उरता आनी हेवटेनचो लोक हेवटेन उरता. तेवटेन कितें जाता तें आमकां कळना आनी हेवटेनच्यांकूय कांय कळना. पावसात कडशी मोपाच्या पुला वयल्यान उदक व्हांवता आनी राजकारण्यांनी दिल्ली आश्वासनाय व्हांवता. आमदार येतात वतात, मात कडशीकारांक वाली ना. प्रुडंटा खातीर मकबूल मालगीमनी.